भैया हम साजन सिंधी बना तमाम श्रोतागण लोग के गोर छुके गोर लगातनी। हम रउआ लोग के बीच अपन एगो देवी एल्बम परोस रहल बनी, जौना के आशा ना बल्कि पूरा विश्वास बा कि हर कैसेट के जैसे प्यार दुलार रउआ लोग देहनी वैसे यहू कैसेट के मिली। वारिशनगर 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 बोलो बखोरापुर वाली काली माई की। मुकेश बिंदा समाई लिखेला गीतियानु हो ध्यानवा दे तू ना। मुकेश बिंदा समाई लिखेला गीतियानु हो ध्यानवा दे तू ना। साजन गहवे रउर भजनियानु हो ध्यानवा दे तू ना। साजन गावे रउर भजनियानु हो ध्यानवा दे तू ना। साजन गावे रउर भजनियानु हो ध्यानवा दे तू ना। अढ़उल के फुलवा मैया लावेलू असनियानु हो ध्यानवा दे तू ना। अढ़उल के फुलवा मैया लावेलू असनियानु हो ध्यानवा दे तू ना। कि माई शोभेनी मगछियानु हो ध्यानवा